गुरु ध्यानं पृष्ठवर्णान्तु वाराहीं महिषस्थां महोदरीं वरदान्दण्डिनीं खड्गं बिभ्रतीं दक्षिणे करे खेटपात्राभजन् वामे शूकरश्यां भजाम्यहं सांगसपरिवारसमेत श्री मातृभय परिवेष्टिता श्री वाराही रत्नाम्बिका जय नमः। ध्यायामि अग्ररूपां महादेवीं शत्रुनाशनतत्परां त्रिशक्तिरूपिणीं अम्बां वन्देऽहं कार्यसिद्धये श्री वाराही रत्न मातृभि परिवेष्टित वाराही रत्नाम्बिकायै नमः। आवाहनं समर्पयामि सूर्यायुधनिभः पूर्ते स्फुरद्रत्नविभूषिते रत्नसिंहासनमिदं दण्डनाथां प्रतिगृह्यतां सांगसपरिवारसमेत श्री मातृभि परिवेष्टित श्री वाराही वरदेवतायै नमः। आसनं समर्पयामि सुरासुरमहामौली महामौलिमालामाणिक्यकान्तिभिः विराजितपदद्वन्द्वे पाद्यं देवी ददाम्यहं सांगसपरिवारसमेत श्री मातृभिः परिवेष्टित श्री वाराही वरदेवतायै नमः। पादयोः पाद्यं समर्पयामि पुष्पचन्दनदुर्वादि संयुतं जाह्नवीजलं शङ्खगर्भस्थितं शुद्धं गृह्यतां समयेश्वरी सांगसपरिवारसमेत श्री मातृभिः परिवेष्टित श्री वाराही वरदेवतायै नमः। हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि स्नानं पयोदधिकृतोपेतं शर्करा मधुसंयुतं पञ्चामृतमिदं स्नानं गृहाणसुरपूजिते ओं आपोहिष्टामयो भुवस्तानवोर्जयदधातन महेरणाय चक्षसे योपस्यवतमोरसस्य भाजे देहनः कुशतीरिव मात्रः तस्मात्तङ्गवामवोजस्यक्षजा जजन्वधः आपो जनयधाजनः शुद्धोदकस्नानानन्तरम् आचमनीयं सोर्पयामि धरणिधारणे धरित्री धावने धव कृष्णाम्बरं प्रयच्छामि विद्युत् अङ्गजटाधरे स मातृभिः परिवेष्टित श्री वाराही वरदेवतायै नमः। वस्त्रयुग्मार्थम् अक्षतान् समर्पयामि दुर्गजुस्सामरूपा च सदा पोत्रिण्यम्बुदम्बरां सौवर्णं यज्ञसूत्रन्ते ददामि परमेश्वरी स मातृभिः परिवेष्टित श्री वाराही परदेवतायै नमः। यज्ञसूत्रार्थम् अक्षतान् समर्पयामि यज्ञसूत्रधारणानन्तरम् आचमनं समर्पयामि कस्तूरी कुङ्कुमयुक्तं घनसारसमिश्रितं मलयाचलसम्भूतं चन्दनं प्रतिगृह्यतां सांगसपरिवारसमेत श्री वाराही मातृभिः परिवेष्टित वाराही परदेवतायै नमः। सुगन्धानि समर्पयामि तुरीयवनसम्भूतां नानागुणमनोहरम् आनन्दं सौरभं पुष्पं दृश्यतां परदेवतां श्री मातृभिः परिवेष्टित वाराही परदेवतायै नमः। पुष्पाभरणानि समर्पयामि ओं वाराह्यै नमः। पादौ पूजयामि ओं ऐं ह्रीं श्रीं भक्तोपद्रवनाशिन्यै नमः। गुल्भौ पूजयामि ओं ऐं ह्रीं श्रीं पीठात्मिकायै नमः। जाननी पूजयामि ओं ऐं ह्रीं श्रीं उन्मत्तभैरवाङ्कस्सायै नमः। ऊरुं पूजयामि ओं ऐं ह्रीं श्रीं सिंहवाहनाय नमः। कटिं पूजयामि ओं ऐं ह्रीं श्रीं नीलास्यायै नमः। नाभिं पूजयामि ओं ऐं ह्रीं श्रीं पञ्चम्यै नमः। वज्रं पूजयामि ओं ऐं ह्रीं श्रीं परमेश्वरवल्लभायै नमः। हृदयं पूजयामि ओं ऐं ह्रीं श्रीं घनस्तनसमोपेतायै नमः। स्तनौ पूजयामि ओं ऐं ह्रीं श्रीं मुसलधारिण्यै नमः। भुजद्वयं पूजयामि ओं ऐं ह्रीं श्रीं भक्तानाम् अभयप्रदायै नमः। कंठं पूजयामि ओं ऐं ह्रीं श्रीं क्रोधाननायै नमः। मुखं पूजयामि ओं ऐं ह्रीं श्रीं सुनासिकायै नमः। नासिकां पूजयामि ओं ऐं ह्रीं श्रीं कपिललोचनायै नमः। नेत्रे पूजयामि ओं ऐं ह्रीं श्रीं चिन्तितार्थप्रदायिन्यै नमः। कर्णौ पूजयामि ओं अशुभनिवारिण्यै नमः। ललाटं पूजयामि ओं ऐं ह्रीं श्रीं वराहवदनायै नमः। शिरः पूजयामि ओं ऐं ह्रीं श्रीं शत्रुनाशिन्यै नमः। सर्वाण्यङ्गानि पूजयामि ओं ऐं ह्रीं श्रीं ओं ऐं ग्लौं ऐं वराहवदनायै नमः। ओं